जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखव बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म सत्ता पलट के साजिश, सूर्यकांत ह बोलिन IT अफसर, सीएम सचिवालय के अफसर सौम्या के नाम लो, छत्तीसगढ़ के एकनाथ शिंदे बना देबो। सोमवार ले बड़े पैमाने म जांच अभियान शुरू, प्लास्टिक बैन हे पर उपयोग होवत हे, अब पकड़े गइस त सामान जब्त होही, फाइन घलो लगही। शिंदे ला सीएम बनाए जाए के खिलाफ दाखिल याचिका बर सुप्रीम कोर्ट आज करही सुनवाई। मुंबई बम धमाके के गुनहगार अबू सलेम के याचिका बर सुप्रीम कोर्ट के आज आही फैसला। अवमानना के मामले म विजय माल्या के सजा बर सुप्रीम कोर्ट आज सुनाही फैसला। जेईई मेंस 2022 सेशन 1 के रिजल्ट घोषित, करीब 7 लाख कैंडिडेट हुए रहे शामिल। मूसेवाला हत्याकांड बर लॉरेंस बिश्नोई ला अमृतसर कोर्ट म पेश किए गइस। श्रीलंका म राष्ट्रपति गोटबाया राजपक्षे ह दोहराइस बात, 13 जुलाई को दिही इस्तीफा। गगनयान के तैयारी पूरा, अगले साल एक या दो भारतीय वैज्ञानिक जाही अंतरिक्ष। महिला हॉकी विश्व कप म भारत के हार, मेजबान स्पेन ह 1-0 से दीस मात। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।